अब तू देने लालच नी, मार सोबत रह। ये भी अंता सोरन बड़े जबरदस्त असे मार वेला। वो ती के लागत, तू भी मार सोबत सोबत रह। कतरा कन खेते माई लोक कोण तार तुरी तो ताऊ करी। अब याच्या आदेश म्हणजे कतरा कोण आडे मुंडे लावून दबा दे रे ब्राह्मण आदमी। चहा पिले एक मिनिट थांबा। एका पेटेचे म्हणून होता आता चहा। चहा पिले देखा। नाही, वर चहा, वर चहा। मन का सोचे ये मला, देख, आधा घंटा, 20 मिनिट काढून बाद मार लागतो। बाद मार जा कुठे लाठी उभा जा। ओ, अब हाय खेते पती तो वो मग केला तो मार पेमेंट काय ते चलो, बच्चा माहिती। थोडा आवाज, नाक सर, आवाज कमी कर। आवाज कमी कर। हात पण लगाव, हात, हात, हात पण। हा, बस। मेन आवाज कमी कर, माईक मत कर, मेन आवाज कमी कर। हे बंद करणार कोणी? कसे म्हणते? वो कमी करणार। वो थोडा जास्त खूप आहे। वो वजा कोणी ध्यान करतो, खेळ होत बसलो तो। आपण खेळतो जो ना आहे। बस, बस। वरून घोडो वरून। आणि वो, अहो, कोणाचे मोर खेत रे, एक पोरे खेत। हा। अहो, बाई रामपुरे माई डोकरा चले गो, तू भलती उशीर आहे, जे जल्दी आवती डोकरा खाणे। हा। दल कारण चलो, पेन हा डोकरा धमकीतीच बाई घबरा लागते। हा। तो ही वाटेन गडबड सरबड वठाला वळण चली जाणे। हा, मेरो। ने मेरो। आ दवाळी छुट्टी। हा। और पोतेन हातेम ले मेली, शेरे मध्ये आमेलो पोतो। पोतो या बसो। हा। वो पोतेन हातेम ले मेली, माथे कोल्डिंग सफर सफर चली जाणे। हा। आ पोरेन भारी आदत रहू। कुशे। हा, नकाळ काही बनवून आणली करन का बनवू? हा। गणपती रोज केलं, पण उन्हाळा लोक गडबड सरबड ऑटो घोटलेन चली जाणे। हा। चढा लागतो। अब वाटेन चली जाणे वो छोरा 5वी 6वी में, हा। हा। अब वाटेन चली जाणे पोर वर आला पूछो। हा। याडी, याडी म्हणे आज नवा गाय आणली। हा। बेटा म्हणे आज ऑटोच घोटून आणली करन तेच निवड। हा। त्या हाते माहित काय छोरा कच। हा। याडी वर ऑटो के गेला वर बेसन कच। हा, बेसन, बेसन। जणू डोकरी कच बेटा, या बेसन के इनके काहीच कला तारा दारून ना तारा मारे। हा। तू मग एक काय केम लागेल मग जमा देते ते चालत। आज आपण हे बापूर नामेची आपल्या जमायने का बरं नामेर कार्यक्रम करते चल जाय। आणि हे से मंडळी निसो सिंदे बापूर भजन लागत छ। हा। और सर्व स्टेशन मार व्यापूर पोथी पाठ करन तमार सर्व लांबलो छ। आणि छ, पण वो कंटिन्यू सचिन बाबाला भजन बोलत छ। बोलत छ। का ठाणे, हम एक नवीन, नवीन, नवीन चाले भाई बोलत ठाणे तर म्हणून पण घेतो। एक जणाचा फोन घ्यावा वाटत। सद्गुरुनाथ महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरुवर माणिक महाराज की जय। स्वर्गवासी बापू की जय। बोलो भाई सब साधु संतान की जय। सात समजे पण मला छेचा भेने। हा। आणि गोरमाटी सेवालाल महाराज सरी दुसरो देव छे। देव छे। कारण खाली आपण वर नामेची सुरुवात करा। हा। हे संत जमीन बलान खाली करा। हा। हे आहो, आहो, संत, संत। हा। वर करता दुसरे मोबाईल लेले, मावली लाठी छोडले आणि आपण तो आज बापूर नामेती आले का वर गुण गाय आपण घरी आणि पद येऊन लागे वसे भजन बोल चला। मारे बापूरे नामेती राम। ये बापूरे नामेती हमारे घर मेती। हा, गुण गायन, गुण गायन आशीर्वाद लेन। आज ही बापू स्वर्गे माई चले गो। हो। देव रूपी बन गो और आशीर्वाद लेन जाय छ आपणेन। हा। कारण कसं? मारे बापूरे नामेती। 22 ऑक्टोबर तारखेन देव आज्ञा एकी छ वन। हा। आची जागा दे भगवान। हा। हम देवेन विनंती करे छा, हमार कंती एक आत्मा तारखेन आई छ। हा। वन चिरकाल शांती द। हा। वन ये राठोड कुळेम पुन्हा रूपी अवतारेन घाल। हा। करताने तार बेटावजी गोपीनाथ। तार बेटा वजी गोडी, नात्या पोत वजी पोती। हा। हा, येरे छे म्हणे की आपणे माहिती बापू कुदन चलेगो। हा। करण देवेन विनंती करे छो। हा। बेटी रो। तमके लागी ईश्वर सिंह बाबार भजन लो, ईश्वर सिंह बाबार भजन लो। तो ईश्वर सिंह बाबार भजन म कमी कर हाती कमी कर दिनो जको तमने एक वात के दूचू। मार भेनोई आंगाडी भजन लेन लागो। आणि वो मार भेनोई बापेर नाम हारीच छ। आणि भेनोई भजन उठा, काय मांगो हारी तारे कने हो लागले जिंदगानी। दुसरी म्हणा वाटा, काय मांगो हारी तारे कने। वर डोकरा उभरे ताणे उभरे। सारी जोई कर दिनो कला को, सारी खेत दे दिनो, 1000-2500 मार्क नेते लोक सारी जो आता काई तू कला। तर ना की हम ईश्वर सिंह बाबा भजने मात्र काई आवता आवता। करताने तम बात करो तो म केऊ छू। काय कहू रे मारे रघुनाथ। काय कहू रे मारे रघुनाथेन, कर्मेरी गत न्यारी छ। ईश्वर सिंग बाबार भजन छ, मार डोकरा लेतो तो। पण वो जुनी चाले, आजकाल जमाने मासी जुनी चाल पटेनी। पटेनी। जेन पटेनी पटे, तो काय करले रो। थोडा दन टाक, थोडा दन ट्रॅक्टर चलावो तुम। ए काय कहू रे मारे। हा। डोकरार भजन छेनी आई। हा, ई धन्य केलो हमारे संजू राठोड़ेन ध्यान देन बैठो छो, भजन डोकरार भजन गारे छो करन 101 रुपया देरो छो बहुमान, 100 झोटो का हलेरो छो, काई मन मालम छे हे ना। कोरोना वेगो भजन। और साथो साथ मन चष्मा पावना लागेलो। आऊच काढ तो। हा? आऊच काढ तो, चष्मा काढ पहिले करा। हो, या तो अवतार बाजे नाही। हा, कैलास प्रताप आडे। हा, हा, कौशल्या, कौशल्या। हा। कौशल्या प्रताप आडे, ये हमार भेने सामुती। हा, बरोबर। हम भेने भेने के तो आते तो धोला छिलो सोबत येतो नी। आज ऊपर होती। अरे राजा भेनो भेनो लागे, भेनो भेनो करू। वो हिशोबेती आपण आता नवीन नातो काढरे छो, मन काय मालम, वो आता धर्म परती सोबत नी आऊ। कोण काय लागे तो मन मालम सके। हा, तो ये हमार भेने सामुती धन्य करू कौशल्याबाई आडेन ध्यान देन बेटी तो भजनेन खरोखर मार वडीलेर होते ती आन धान तो कोर नामेर गुण गायत करे 101 रुपया वेरे छ बहुमान। कोरोना वेगो भजन। जंगलेरो मोरडा सवांगो तो कत्ता भारी देखाव छ। पण ओरो आवाज एवढो निकळ छ। आणि कोबल एकदम काळभोर देखाव। पण ओरो आवाज कतरा सुवांगो लागे छ। कारण कच काय जगायो। हा। वडला केला छोटो। हा, वडेरो तम फळ देखो, आवडा आवडा लागो। मोठो चिन झाड। हा। आणि एक बारकाच आपण डांगर काय? कोळा। कोळा वेल बारकीस रच, आवडा आवडा कोळा लटके रे। हा, मार भेनोई वो हुशार माटी चलो जारो। हा। आणि वाटेन जावतू जावतू वन, उन्हाळे दन रन how. कोळा, एक वखेडी पर कोळा बारका सोडून येल पुरसु काय पण बारकीस येले पर आवडा मोठो कोळा लटको। हा। वर वाटो भगवान। हा। आभान वडेर झाड हेटे नाय जो भाकलावो। हा। आवडा मोठो झाड जण आवडा आवडा फळ लगा मेलो। हा। काय भगवान येंडे म्हणून भाकला आवडीक वेल म्हणून आवडा मोठो फळ लगा मेलो। हा। आणि केलो जसे आले जो तडके दन रन कोठ्या हारो गाय जागो ऊपर कोठ्या लागरे। हा। हेट बेसगो एक तुंगडी माई पाणी पील दो। हा। आणि अब हार थाकन आवता तर पेना पगेती चालते ते। चालतो चालतो गोडे मुंडी मेल देऊन थोडा आराम करेन लागो। हा। उचेती वाळाई जसे एक लहर आई, असो कोठ्या पळो। हा। वो सांदे पळो यार। हा। चक्कर आवगी माटीन भंगळागो भगवान करागो। हा। आवडा को कोठ्या, आवडा को आतरी उचेती बारकासो कोठ्या पडो छो तो मान चक्कर आव। चक्कर आव। हाव कोळा जर आतरी उचेती हेट मा पर पडो तो मार पिळो व, हारो व, हा। की काय न निकळ जर पतो न र। हायसो भगवानेर कला कला अवतार तोनच मालम छ। हा। कारण एका एक मार वडील एक भजन लेतो तो, आता म्हणून जुने आवडत करन आज जुने लेलू छू। आणि आता वाला भजन तो मग आता 100 रुपयांको लूज नी, पण आता मार तारो कोठे बाप बळे जाए भजन करो रे। तारो साधू संत बरका बरका करता, दिन भर करे काम धंदा। घडी भर भजे गोविंदा। हा। तो ईश्वर सिंग बापू के बोला, तारो कोटी पाप बळ जाए। भजन कर एक घडी रो। भजन कर एक घडी रे राम। करन कथा। तारो कोठे बाबा। ये स्वर्गवासी बापू दोई गोडी शीतल आणि सुशीला, ये दोई ताई सामुती भजनी मंडळीन खरोखर वते ध्यान भजन गारे छो, करन कोई कोण देरे छो तो हम तई देता के तन 100 100 रुपया मान दिले। धन्यवाद, धन्यवाद। रोज। आपणे समाजेम सुद्धा भजन कीधी ती भजन कीधी ती सामका माई, 6 महिनारी केडी मंगाई। वो 6 महिनारी केडी का मंगाई कर मार वडील केतो तो जो तमनुन के जाऊं छूं। आई भा सामका माता सुती ती जन भाया ओर सपनेम आयो। सपनेम आई वोन केला, मन भूक लागरी, काई तरी द। जन पछ केला, मांग केला, तो काई लागो तो भाया म देन तयार छूं। जन पछ ऊ कछ, जो गावडीर आछड़ेन केरडा मुंडी न लागी हुई हो, हावरो दूध काढन मन खीर बणायसन मन भूक लागायस केलागो। कथाए वो 6 महिनार केरडी बणाई। 6 महिनार केरडी कोई ई रेनी। वो दूध काढन धाने सेवा भायार भोग लगाया। हमके बापड़े माई फक्त एक सामकी माता छे। काल एने दर्शन लेन आयो छूं। आज 8 दिन म्हणजे, हा, शुक्रवारी, आज 8 दिन भी होयो पण ती करन जाता। तारो को दे बाबा। नामदेव। राम नाम भज भाई कर अंधेरी रसोई। अशा प्रकारे भजन। अशा प्रकारे मार भजन, पण अशा प्रकारे तर मग पटरे तर कोनी। प्रेमे मावे ओ देवा। ये हमारे साडू संजीव भाऊ राठोड सामुती, ये स्वर्गवासी बापूरो पुतण्या, येनु सामुती सुद्धा भजनी मंडळीन 101 रुपया पुन्हा रुपया छ। हा, मग केतो तो ना। आणि मग केतो तो मन काय कमी छे का? आडे साहेब मानम तर। करंगत। प्रेमे मावे। आजकाल असे भजन पटेल, ये साडे साडे बेटे देखाव ते छिजापर देखावच काही नाही। एक बी छिजापर छे। आजकाल एक छिजापर कसे लागायचं? कंडक्टर पोलीस वेगी जमादार भाई, कंडक्टर पोलीस वेगी जमादार भाई। ही वात एकदम मापरच घडगी। ही वात एकदम मापरच घडगी। हा। रामपुर पंढरपुरेन जायवर से नाईक नगरे पुरी बाई, बाई बापडी से सोबत निकळी। दिंडी माई। हा। आणि वाघळ काय किती मशीनेम कपडा घाल दिने। हा। आणि मन हानू वठाड देन चले गी। हा। देखे से स्वप्नीलेर पप्पा कलावो। हा। जिस टाइम मशीन बंद तू करे कला, उस टाइम कपडा काढून सुका देस। मग वो सेवालाल सारी जगेन केतो आरोच, मग बाई धोव कपडा धिया सुका धाणी नाख। ऊ वेळ तू मापर लियाई मग। हा, असो खेळ होता। वर करता, प्रेमे मावे गो देवा। न तो म आज मरू छु करताणी। हा। बालके सोबत भोजन खायवाळ फक्त भावेन देव छ करताणी के लागे। हा। प्रेमेम देव। ये तमार टांडे माई भाई भाई आछे छ। बाकी टांडे माई भाई भाई आछे रेनी। भाई भाई बंधारे परती लढाई करल छ, माराकुटी करल छ। करन ओर सारू एक कविकार भजन काढलं। प्रेम चावछ रे, जिव्हाळा चावछ, भाई भाई, भाई भाई। अतरा बोलतो मार पूर्ती कार्यक्रम समाप्त करू छु। मार बागे मार मोटो घर कार्यक्रम येवाळो छ। मारो मंडळ घरेलो छ, पण भारे लाग जे मोटो वचे आणि म शेती बारक्या, म सर्वारो छु, म थोडा जास्तच बोलू छु, तमने थोडा वाईट वाटतो हो तो मार मन होटो दे दीजो हात्या हो। आणि मार माती नानक्या, मार जवाहरलाल काका छोरा, आणि आपणा जे कुचर भेनून पकडलेले था, ई मार मोटापूर छोरा, एक मोटापूर छोरा, हमार घरे घरे मत छ। ओ हो रायो सेवा भाया बुडे। सद्गुरुनाथ महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बोल भाई सब साधु संतान की जय। जय सेवा। चल, कोण बोल रहो? अरे चल, तापल्या खाली काढ, चल। ये लोग खाना गरम है, सीधे 1-1 बजे निकला चालेल। आपलं फिलहाल तर बाजूला, चल पटकन। नाही, नाही। बोलो, तिने भारी चालू। आपण कुठलं केंद्र? आपण चालतंय ना।